बिलासपुर जिला के अंतर्गत मस्तूरी थाना प्रभारी ह दू अलग-अलग गांजा के तस्कर मन ला गिरफ्तार करे हे। आरोपी विक्रम चंद्राकर अउ अजय कुमार रत्नाकर जांजगीर ले बिलासपुर गांजा के तस्करी करत रहिस हे, जेला पुलिस आसपास के कई जगह म खपाए जावत रहिस हे। ऐसे पुलिस ला ये अंदेशा रहिस हे, जेमा पुलिस ला जानकारी मिले म जयराम नगर के भनेसर मोड़ के तीर घेराबंदी कर ये गांजा के तस्कर ला पकड़िस, जेमा एक स्कूटी सहित कुल 7 किलो गांजा बरामद करे गइस, जेकर कीमत 50,000 हे, जब्त गाड़ी के मूल्य 30,000 हे। कुल मिला के 80,000 के जब्ती करे गइस। अवैध रूप से गांजा परिवहन कर मस्तूरी क्षेत्र में खपाए जाने की सूचना पुलिस को मिल रही थी। वरिष्ठ अधिकारियों को जानकारी से अवगत कराकर दो पार्टी बनाकर दो अलग-अलग जगह पे नाकेबंदी लगाई गई थी। एक पार्टी ग्राम बिस्ता में और एक पार्टी ग्राम भनेसर में। दोनों जगह से पुलिस टीम ने दो आरोपियों को गिरफ्तार किया। एक आरोपी विक्रम चंद्राकर उर्फ टिंकू, जिसके पास से अवैध रूप से 4 किलोग्राम मादक पदार्थ गांजा प्राप्त हुआ है। दूसरा आरोपी अजय कुमार रत्नाकर, इसके पास से 3 किलोग्राम अवैध मादक पदार्थ गांजा बरामद हुआ है और इसके पास से एक परिवहन में लगा बाइक भी जब्त हुआ है। ये दोनों आरोपी काफी समय से इस क्षेत्र में गांजा की तस्करी कर रहे थे और 20B narcotic act के तहत इसमें मामला पंजीबद्ध किया गया है। वैधानिक कार्रवाई चल रही है। कल इन्हें माननीय न्यायालय रिमांड पर प्रस्तुत किया जाएगा। छोटे से ब्रेक बर इहां रोकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।